जय जोहार संगवारी हो, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे सतनाम यात्रा में। मैं सोना चतुर्वेदी आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, नागेश्वर दास टंडन जी ह अपन सतनाम ग्रंथ में बहुत सारे दोहा, कविता, उपन्यास बहुत सारे लिखे संगवारी हो। पंथी गीत, मंगल भजन बहुत से लिखे हे जो नागेश्वर दास टंडन जी मानव संत समाज ला बताए के लिए, ओला उबारे के लिए, ओला संदेश दे के लिए बहुत सारे जो दोहा लिखे हुए हे। जे दोहा में संगवारी हो, एक जो दोहा हे, ओला जेन ह मैं आप मन के बीच में रखत हूँ, वो अपन स्वयं के ऊपर हे। काबर कि हमन अपन आप ला कोसथन ना कि परमात्मा ऊपर वाले हमन ला हमर फुटहा किस्मत दे के दे हे, हमर साथ ऐसे नहीं होथे, ये नहीं हो, हमन ला कोई प्रकार के सुख नहीं मिले। ऐसे कहिके हमन अपन आप ला कोसथन अउ अपन आप ला कोस के हमन ह अपन आप ला बोझ समझथन। त उही ला मन नागेश्वर दास टंडन जी ह अपन दोहा के रूप में ए मानव समाज ला दे हे, जेन ला मैं ह आप मन के बीच में रखत हूँ। तो आप मन ह बढ़िया ए दोहा ला ध्यानपूर्वक सुनहू। कमी क्या है स्वयं की, कमी क्या है स्वयं की, क्यों होत अधीन। कमी क्या है स्वयं की, क्यों होत अधीन। बोझ बनकर बैठे हो, बोझ बनकर बैठे हो, अवसर चूकत दिन। संगवारी हो, नागेश्वर दास टंडन जी कथे कि हे संतों, अपन आप में का कमी हे, हमर में का कमी हे, हमर में का कमी हे? हर इंसान में कोई कमी नहीं रहे संगवारी हो, फिर भी हमन ला अपन आप में कमी लगथे कि ऐसे ऐसे महसूस, सामने वाला देखथन ना, त ऐसे लगथे कि कोई आदमी अच्छा बढ़त रथे, कोई अच्छा काम करथे, त अपन आप में महसूस होथे कि हमर में का कमी हे, हमन इस काम ला कर नहीं सकत। ऐसे का कमी हमर आप में, ऐसे कि हम अपन आप ला कोसथन अउ कोसथन अउ अपन आप ला कोस के अधीन कर लेथन, अपन मन ला अधीर कर लेथन एकदम कि हमन कोई लायक नहीं हन, कुछ कर नहीं सकन, ऐसे कहिके अपन आप अपन मन ला अधीर कर लेथन हमन ह। अउ अपन आप में सोचे लग जथन, अपन आप में सोचे लग जथन कि हमन धरती में बोझ हन, दाई ददा के ऊपर बोझ हन, हमन कुछ कर नहीं सकन, ऐसे नहीं कर सकन, ऐसे कहिके अपन आप में एक प्रकार के बोझ समझे लग जथन। एक बोझ समझे लग जाथे। अउ जब बोझ समझथे ना इंसान ह, त चारों तरफ के दरवाजा बंद हो जाए, ओला कुछ नजर नहीं आए, केवल अपन आप में कमी कमी नजर आथे, कमी महसूस होथे कि मैं आज ऐसे नहीं कर सकें, वैला नहीं कर सकें, मैं का कमी, अपन आप ला केवल धुतकारे लग जाथे अउ अवसर चूकत जा दिन। अउ यही सब चीज में, यही सब चीज में दिन ह, समय ह, दिन ह तिल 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 होके निकलत जाथे, समय निकलत जाथे। अउ हमन अपन आप ला कोसते जथन, अपन आप ला पूछते जथन कि मोर में का कमी हे, का कमी हे, अउ वो कमी ला हमन दूर करे के कोशिश ही नहीं करन, आगे बढ़े के कोशिश ही नहीं करन, अउ कमी ला खोजत जथन, अउ का कमी हे, का कमी हे, दूसरा के देखथन, दूसरा के देख के अपन आप में अनुभव करथन कि हमर में से का कमी हे कि हम अच्छा काम नहीं कर सकन, हम पढ़ लिख नहीं सकन, हम कोई अच्छा से मतलब नौकरी रोजगार नहीं कर सकन, ऐसे कहिके अपन आप में कोसथन। अउ कोसते हुए कोसतेच रह जथन संगवारी, अउ दिन ह समय ह निकलत जथे। कहे के मतलब हे कि नागेश्वर दास टंडन कहे कि कोई काकरो में कोई कमी नहीं है, कोई अच्छा पढ़े लिखे विद्वान है, ओकर पास सब बुद्धि है, त कोई गरीब है जो अनपढ़ है, ओकरो पास में कोई ना कोई कला है भाई, कोई ना कोई कला है, कोई ना कोई विद्या है, ओकरो पास है। ये संसार में सतपुरुष सतनाम जन्म लेके दे हे, त सब ल संपूर्ण तो नहीं बना हे, लेकिन हर इंसान में कोई ना कोई ना कोई ना कोई कमी रथे, अउ वो कमी ल हमला अपन प्रयास के द्वारा, अपन मेहनत के द्वारा हमला ओला हटाए के कोशिश करना चाहिए, ना कि ओला सोचते, सोचत सोचत हमला बैठे रहना चाहिए। अउ सोचत सोचत अगर बैठे रहबे, तो समय के समय निकलही, अउ अपन जो स्थिति है, वो वैसनेच के वैसनेच बने रही। वैसे चीज कथे नागेश्वर दास टंडन जी कथे कि स्वयं में कोई कमी नहीं है, आगे बढ़ो, मेहनत करो, कर्म करो, अच्छा कर्म करो, अउ आगे बढ़ो। तो संगवारी, इस प्रकार से जो नागेश्वर दास टंडन जी है, अपन दोहा में संसार ला समझाए है कि हर इंसान में कुछ न कुछ खूबी है, कमी किसी में नहीं है। भले इंसान के दिमाग एक समान नहीं है, लेकिन कोई भी कोई चीज़ की कमी नहीं है। अगर इंसान एकदम पढ़े लिखे रहतिस नहीं, तो आज कोई किसान नहीं रहतिस, हल जोतने वाला नहीं रहतिस। अगर हल जोतने वाला नहीं रहतिस, तो कौन ह भोजन खिलातिस, कौन ह अन्न उगातिस, अउ कौन ह अन्न उगा के जो बड़े आदमी करोड़पति है, ओला कौन ह खाना खिलातिस? तो हर प्रकार के जो इंसान हे, सब में कोई ना कोई खूबी हे, कोई ऐसे नहीं हे कि काकरो पास कोई चीज़ के कमी हे। तो इस प्रकार से संगवारी हो केशव दास टंडन जी समझाए हे अउ आप मन के बीच में मैं दोहा के माध्यम से आप मन ला बताए हूँ। तो आप मन ला अगर अच्छा लगही वीडियो ह तो आप मन बढ़िया लाइक और कमेंट करो। तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़।